तो का हाल बा भाई लोग, स्वागत बा सबके उके हमारे नया ब्लॉग वीडियो में। तो भाई लोग आज हम जा रहल बानी फिल्म देखे शाहरुख खान के, वो भी जवान। तो हमरा संगे बारन गणेश भाई और ये बारन ड्राइवर साहब। इनको शाहरुख खान के बहुत फेवरेट एक्टर हुआ, यो बड़ा पसंद करलन शाहरुख खान के। अब आगे suka Shahrukh Khan, ha? Ya, saya suka lah. Ah, Banyak movie saya sudah tengok lah. Om Shanti Om, itu Mountbatten, itu Kalho Naho, ओ Don, Rawan. ओ माय गॉड। तो देख सकता है लेकिन भाई लोग यहाँ तक कि मलेशिया में शाहरुख खान के कितना फैन बटे। ई हमनी के ड्राइवर होवन इनके कार में बैठ के हमनी जा रहल बानी सन फिल्म देखे। कितना फिल्म के नाम ले लवानी, यहाँ बहुत शाहरुख खान के फैन बटे लोग। अभी हमनी बानी सन कार में, देख सकता है लोग रास्ता में बनी सन, अभी जा रहल बानी सन फिल्म देखे। आज रिलीज भल बा शाहरुख खान के फिल्म, 7 सितंबर के रिलीज भल बा। तो शाहरुख खान के फिल्म हुए बहुत एकरा मतलब बवाल चर्चा भल बा बहुत कुछ। तो हमनी सोचिए सन कि काहे ना हमनियो जाके फर्स्ट डे देखल जाओ फिल्म। तो जा रहल बनी सन, अब पहुँच के ओकरा बाद ब्लॉग के कंटिन्यू करता नहीं। जुड़े रहिए लोग वीडियो के लास्ट तक ले, बहुत मजा आवे वाला बा। तो भाई लोग हमनी पहुँच गए बानी सन। ड्राइवर साहब एक बार बाय में कर दिया। Okay guys, enjoy. ओके ओके ओके, थैंक यू बॉस। तो भाई लोग हमनी के ऊपर चढ़ गल बानी सन मॉल के अंदर। सबसे हाई फ्लोर पे बाटे, मतलब चौथा फ्लोर पे बा। देख सकता लोग पूरा मॉल बाटे। देख सकता लोग हमनी पहुँच गल बानी सन। ये सिनेमा लिखल बाटे जौन अब टिकट लेवे जाता नहीं सन। टिकट यहाँ बुक हो गया तान। पूरा जितना है पर स्क्रीनिंग बाटे न लोग सब पर कौन कौन फिल्म चल रहा बा इस सब पर देखावत बाटे। यहाँ नीचा ये टिकट बुक करे वाला, एमे अपने से टिकट बुक करे के पड़ेला। तो हम तो उन्हीं के टिकट बुक करके देखाएम कि एमे कैसे टिकट बुक करल जाला। यहाँ विदेश में ऐसा सिस्टम होला कि टिकट अपने से करे के पड़ेला यहाँ से। तो भाई लोग देख सकता है लेकिन हम टिकट बुक करे वाला जाए वाला बनी। ये बाद जवान मूवी यहाँ से यही पर दाबो, प्रोसीड करो। ओकरा बाद डेट, आज के डेट कह दे कितना बजे के दामनी के 7:15 बजे वाला है। मेंबर पूछता है मैं बा कि ना ज्वाइन आदमी नॉट मेंबर। ये देखो लोग ये सीट बाटे जवन लाल लाल बाटे सब सोल्ड आउट हो गल बाटे। जवन बाकी सब ये सब बाटे ये सब सोल्ड आउट नहीं के भाई। कौन सी फिल्म है हमनी के में से ये नहीं 15 और 16 ई सीट लेवे वाला बानी सन। ओकरा बाद यहाँ नेक्स्ट प्रोसेसिंग होता। एगो सीट के 19 रुपया बाटे। ओकरा बाद 2 सीट के यहाँ 38 रुपया भाई। नेक्स्ट देख सकता लोग अगर कुछ चाहिए सब हावी जाबी तो यहाँ लिखल बाटे कि यही में से बुक कर सकता लोग। इस साल का मांगा था, कॉन्टैक्ट नंबर मांगा था। और साला इन नाम कॉन्टैक्ट नंबर मांगा था। कैश बता पैसा तुम हमनी के कैश से करम सर। यहाँ ऑप्शन दिले बा कि कथी कथी से करे के बा। कैश देख सकता लेकिन पेमेंट मेथड लिखले बाटे। ओकरा बाद हम ये कैश में सिलेक्ट कर देनी सन। अब यहाँ से नेक्स्ट कर देनी सन। ओकरा बाद ये से लिखा था कि यहाँ पैसा घुसावेला। देख सकता लोग नीचा ये 50 रुपया के नोट बाटे। देख सकता लोग ये डाले वाला बानी सन। देखो ले ले लो, देख दे लो। प्रोसेसिंग करे लागल, ले लक पैसा। देख सकता लोग भाई यहाँ चेंजो पैसा अपने से मशीन में से गिरत हटे। यहाँ ट्रांजेक्शन सक्सेसफुल हो गल। देख सकता लोग इधर टिकट भी निकल गल। देखो लोग इधर टिकट हो गल जवान के।
पैसा भी ये तो दे दिला। तो भाई लोग देख सकते लोग हमनी के जवान फिल्म के टिकट ले ले बनी सन। अभी कितना बज रहा बा, यहाँ अभी 6 बजे तटे। अभी 1.25 घंटा के बाद ये फिल्म चले वाला बाटे। तब तक हमनी को मॉल में जाते नहीं सन घूमे। मतलब हम इतना ना एक्साइटमेंट बानी फिल्म के देखेला, कैसे बहुत दिन से ये फिल्म के वेट करते हैं सन देखेला। और अभी तोनियो भी देख सकता लोग इनकी जवान जेने देखो होने कारी खाली ओकरे चर्चा बाटे जवान फिल्म के। तो हमनियों के वही से आज आयल बनी सन कि आज देखिए के छोड़े के बाटे। सवेरे के टिकट ना मिलत लगा, इससे पहले 2 बजे के शोर लगो कर पूरा फुल लगोगे, लेकिन एक टिकट मिलल बाटे अभी 7:15 बजे के टिकट ले ले बनी सन। अब बस 7:15 बजे अंदर जाए के बाटे। वीडियो के लास्ट तक ले देखिए लोग कैसे हम फिल्म देखला के बाद बतावे वाला भी बानी कि फिल्म कैसन लागल होगे, कितना अच्छा बनल बाटे। भाई हम तो बहुत एक्साइटमेंट बानी। तो मिल जाओ बस 7:15 बजे टाइम भइला के बाद। A few moments later. तो भाई लोग देख सकता रहा लोग हम अंदर घुस गल बानी और रास्ते में जा रहा बानी। देख सकता लोग आगे बा हमार सिनेमा हॉल। ये देख सकता लोग पूरा जवान के पोस्टर लागल बा लाइन से। देख सकता लोग ये देखो लोग जवान। तो बस हॉल के अंदर घुसे वाला बानी। लाइट ना बा प्रॉपर, अंधेरा बा। ई बा हमार 3 नंबर हॉल। ई है अब अंदर घुसे वाला बानी। Three hours later. तो भाई लोग फिल्म खत्म हो गल बाटे और हम आ गल बानी बाहर। अभी कार बुक करते सन रूम में जाएला। तो फिल्म के बारे में बात करल जाओ तो भाई फिल्म पूरा देखनी है सन। अभी तक के नू शाहरुख खान के जितना भी फिल्म आयल नू सबसे खतरनाक एक्शन बाटे फिल्म में। मतलब ऐसा सीन बाटे नू, मतलब देख के ना 1-1 रुपया वसूल भल बाटे फिल्म के। और इतने गारंटी के साथ कह सकता नहीं कि ये फिल्म जाके देखबो लोगी नू तो बस अभी तक जितना कि शाहरुख खान के बनल बाटे या बॉलीवुड के अभी तक भी कौनो एक्शन फिल्म बनल हुई नू एकरा खानी एक्शन कौनो फिल्म में ना हुई। मतलब इतना धासु एक्शन बाटे। और डायरेक्टर एटली कुमार इतना खतरनाक डायरेक्ट कैले बा कि मतलब एकर गाना, एकर एक्शन, एकर डायलॉग साफा पूरा हॉल में मर दे इतना हाला होत लग हुए नू। मतलब हम रिकॉर्ड एला ना करत नहीं कैसे हमें रिकॉर्ड अलाउ ना कैले बाटे, तो वही से हम रिकॉर्ड ना कैनी है। बाकी बहुत मजा आयल फिल्म देखे में और पूरा पैसा वसूल हो गल बाटे। जवान जगह फिल्म के नाम बाटे नू वही पूरा मियाज जवान कर दिले बाटे। शाहरुख खान सा कोई नहीं है, ऐसी मूवी आज तक बनेगी नहीं सर। पूरे वर्ल्ड में ऐसी मूवी कभी नहीं बनेगी सर। सारगे का भी कमाल है मूवी, मतलब एक नंबर थी, कमाल एकदम बवाल मूवी थी। इंडिया में तो बवाल करते बाटे। यूँ मलेशिया में बहुत ज़्यादा भीड़ लग हुए। पहिलका शो हमनी के नाम मिलल, सेकेंड शो देखनी है सनी रात वाला। देख सकता लोग अभी यहाँ कितना बजे था, अभी यहाँ 11 बजे था। 11 बजे देख के निकलनी है सन। लेकिन फर्स्ट डे अब फर्स्ट शो तो ना देख सकल आदमी, सेकेंड शो देखलक हुए, लेकिन फर्स्ट डे देख ले बा आदमी। बहुत मजा आयल हुई। मतलब एक बेर जाके देखो लोग हॉल में पूरा पैसा वसूल होके वाला बाटे। गाना, एक्शन, डायरेक्शन, मतलब हर एक चीज़ यार बहुत ज़बरदस्त बाटे। मतलब बता नहीं के सकत आदमी, अब सबसे बता नहीं के सकत आदमी, जाके देखो लेकिन था लगी। विजय सेतुपति साउथ के एक्टर, खतरनाक एक्टिंग भाई यार। प्लस पॉइंट बाटे विलेन के रोल बाटे विजय सेतुपति के। बहुत ही खतरनाक विलेन के रोल कैले विजय सेतुपति। और शाहरुख खान भी विलेन के रोल करेले बा। एक से एक टक्कर वाला रोल बाटे। खतरनाक एक्टिंग। एक्शन के तो बातें मत पूछो लोगिन, बवाल बा। बस ये कहम कि भाई एक बार जाकर फिल्म देखो लोगिन सब केहू। और अभी तक के सबसे बेस्ट मूवी लगी अभी तक के बॉलीवुड के। तो लो भाई लोग अब हमार गाड़ी आ गल बाटे, देख सकता लोगिन है। अब हम जाता नहीं रूम में, गाड़ी में बैठ के कैसे रात हो गल बाटे, अब जाए घरे खाऊ के पड़ी। तो भाई लोग देख सकता लोगिन हम गाड़ी में बैठ गल बनी और जा रहा बनी सन अपना रूम में। हमनी के तो फिल्म देख के बहुत मजा आयल हुए, बहुत इंजॉय करनी सन। तोनियो जाकर फिल्म देखो लोगिन और इंजॉय करो लोगिन। अब मिलल जाई दूसरा का वीडियो में, तब तक ले टाटा बाय बाय।